रहमत ता भाई भेणरियो आयो छो थियो विड़ो खामा खामे छो तो पंज पाण मथो जमानो खिलायो तू चुप कर तोखे खबर ना है त रहमत रुसे त रब मनाए बे के जी जाई ना है समझी वन सोनी वन अम्मा के वठी अच जेस ताई माने रहमत के हवेली में न करदस ना मुखे सुकून नहीं दो सोनी सदको वन्या थी वन्या पर तू पहिरिया पाण के संभाल त सोनी अज त रहमत हद करे छडी हद अने तू चवे थी पाण के संभालण ला रहयो छाए अदी जेकरे तुजी अमड़ के हिते वठी आयस न त हिन खां वधीक गोड़ थींदो इन जे करे चवां थी त तू मूंसां गॾु हल त तुजी अमड़ सां उते ई मिली अचो केतरो ही गोड़ छो न थे वन तू पहिरिया अम्मा के वठी अच इन खां पहिरिया जो दिलावर अदी के धिक्का ॾेई ता हिन हवेली मां कढी छडी अम्मा के चवां थी त ता हिन के इज्जत सां वठी वन हिन हवेली बदनामी खां बेहतर आहे त मजो जे हथन में मरे या ॾिसीं छा पई वन अम्मा के वठी अच तू हाणे पंहिंजी कावड़ खत्म कर त पोइ मां वेंदस ईअं मां बि न वेंदस कावड़ खत्म कयो मुझे मलाइकन के भी खबर ना है दरिया तो गुमू आदम खान के खिलाफ कदम खयो होंदो तुझो मकसद त हु अजायो शिरकन पे खाना हाँ दरिया हाँ आदम खान वाला मुझा बादशाह दिसी छिरकन पिया खाना तव्हां पोइ हिन तरफ़ जो रुख ई न कयो न तव्हांजो पाछो ॾिसंदा न तव्हां को शिरकंदा ई मुंहिंजी वाट इहा ई आहे छो त बहादुर खान जे ॻोठ तरफ़ मुंहिंजी अचो न हूंदी आहे ऐं ॿी ॻाल्हि त रस्तो बि उन्हनि जे ज़मीन मां वेंदो आहे हाणे उन्हनि जे ख़ौफ़ जे करे मां बहादुर खान तरफ़ अचो न त बंदि कोन कंदुसि न ॻाल्हि अच वञ जी न आहे खान तव्हां कुझु न कुझु कयो आहे तॾहिं त हू दांह खणी आया आहिनि मूं छा कयो आहे इहा मूंखे ख़बर न आहे कुझु त कयो अथव सोच खान सोच आदम खान वारनि खे छिरक कीअं पियो छिरक कीअं पियो दरिया छिरक कीअं पियो उन ॾींहुं हाणे ॻाल्हि सम्झ में आई त छिरक उन्हनि खे कीअं पहुतो चइबो त ॾोह आदम खान वारनि जो बि न आहे खान दरिया हाणे जीअं तूं चवीं यार मूं मथां आदम खान वारनि जी भलाई आहे मां नथो चाहियां जंहिंजो नीमक खावां उन सां ई वेर पायां तुंहिंजे करे बस करे वियो न त हलार खान जे भॼण खां पोइ आदम खान ॾिठा हू कोन आहे जो हिते वेही राज कायम करे ऐं उन्हनि ते वेही हुकुम हलाए तो मथां हुकुम कोन थो हलाए खान जेकॾहिं मूं मथां हुकुम हलाए न त मुट्ठी मरोड़े छॾियांसि हा कोन सुधरंदे खान कोन सुधरंदे तोखे छा थो लॻे मूंखे त दिलि सां दुआ ई कान थी लॻे खान शैतान माण्हू छॾींदा त सुधरंदासीं न न हू शैतानी पंहिंजी छॾींदा ऐं न वरी खान सुधरंदो मां आदम खान वारनि सां मिली वञा थो वधीक पार त थी खान ज़रूरत पई त वापसि थींदुसि न त पोइ हेदर भागी छोरी
कहरा जेसरा ॾेखारो जे सॼो ॾींहुं उते रही पईयां तोखां एतिरो नथो पुॼे जो हुननि खे सम्झाए सघे। हाय हाय ॻाल्हियूं त कहिड़ियूं थी करी तो वारियूं छोकिरियूं तोखां ई न सुधरियूं हाणे इन्हनि खां कहिड़ियूं सुधरंदियूं। चाची खेरा सुणी त ख़ामोश आहे, असुल गोड़ अची करे न रहमत कयो आहे। कहरा जेसरा ॾेखारो हुजे अमड़ इन मजुअ जे ख़ौफ़ खां जे रहमत वञी 2-3 ॾींहं उते रही आ, 5-8 ॾींहं रही त उहो बर्दाश्त नथो थिए पियो इन सोणीअ खां। चाची खेरा कम बर्दाश्त जड़ा हुजन तो भी बर्दाश्त करे न। छोरी दे त खबर भला रहमत ते बस माई बस कुछ बात के लगाम दे या थाप न करे। छोरी तू हाने हल हल हली समझाए रहमत के। चाची खेरा चाची जन्नत सही थी चवे, ये थाप कोन थी हणे। ओ इहे आई मुखे तो पहिरियां ही खबर हुई आउ ने रहमत जे अफालन का पहिरियां ही वाकिफ आया त की आहे। मो चवाई थी माई ज़बान बंद रखो ज़बान। गाल तो बुध मुंजी त ज़बान बंद कराई थी पर ज़बान बंद करण सा हकीकत त कान लिखंदी। पुछ छोरिन का ये छाती चवन बुधाए मां सजी गालन के बुधाइस त हकीकत छा है। असल हकीकत इहा ही थई। बस आणे बस तू घणो हाउ शमो न निकरो हल हाणे हल हल वञी रहमत के चएस सोणीअ खे भी वञी समझाए त पाण है बासी खैरा शाम अचे थी पई अचे मां इन रहमत के चंगी तरह सां समझाए थी वञा पर गाल तेसी ताईं कान ठरंदी। तू मेहरबानी करे अची उन रहमत के वठी वञ। रहमत त हिते ईंदी ई कान बाकी अञा हुन जो इरादो आहे थी ते मोटी अचां। मां नथो चाहियां त खान में असां पाण में टक्कर में अचो। ये तव्हां मुनासिब समझो त खान ऐं असां जूं ॻाल्हियूं कराए असांजो ठाव कराए सघूं था। इत्तफाक हुयो आदम खान, इत्तफाक हुयो। मां खान सां मिलियो थो अचां। खान भुल में भी तहां जे मथों ऐं तहां जे हमराहन जे मथों हथियार कॾहिं भी सिधो न कंदो। बादशाह हथियार खणी न भी सिधा कयो पर हिक ॿिए जा वेरी त आहियूं न, हिक ॿिए खे ख़ौफ़ त रहंदो न। हकीम इन खौफ़ खे ख़त्म करण जे लाइ मुंहिंजी ऐं खान जी मुलाक़ात लाज़मी आहे। ठीक आहे आदम खान, मां खान मथां ज़ोर रखां थो ऐं तमाम जल्द ॻाल्हियुनि लाइ तव्हांजी ओताक ते ज़रूर वठी ईंदोमांसि। लाज़मी न आहे त इहे ॻाल्हियूं मुंहिंजे ई ओताक में थियनि। थी सघे थो खान खे मुंहिंजे ओताक ते अचण में को एतिराज़ हुजे। कंहिं अहिड़ी जॻह जी चूंड कयूं जिते न खान खे एतिराज़ हुजे न ई वरी असां अचण में का हॿक महसूस कयूं। बादशाह जेकॾहिं ॻाल्हियूं थींदियूं न त ॿिन्ही धुरनि जा कन ठरी पवंदा। न वरी असीं खान खे ॾिसी भॼण ई कंदासीं। अजायो भॼी थो, खान तोखे कुझु बि न चवंदो। हलण अंधो न आहे, अखियूं खुलियल रखंदो आहे। कहिड़ी ख़बर माण्हुनि जे मगज़ फिरण में देरी न लॻंदी आहे। हाणे माठ बि कंदे या न त असां पाण में ॻाल्हाए वठूं। माठ कईसीं बाबा साईं, माठ कईसीं। हाणे वञु ऐं वञी मानी लॻाए। आदम खान मां पंहिंजे तरफ़ां पूरी कोशिशि कयां थो। अलाह भलाई कंदो, तव्हांखे जल्द ॿिन्ही खे भाकुर पाए छॾींदुसि। भला साधु तुझा भार छी मरे डब न चरे, जे चरे त उफट मरे। अरे बुआ तू त पंहिंजी हाणे तमीज़ ई विसारे वेठो आहे। नाराज न थी, आराम कर, ख़ौफ़ है तकलीफ़ न कर। मां वञा थो, तूं आराम कर, आराम कर। बाबा साईं का गलती थी छा? तूं सॼो
ई हवेली में छा कंदो आहे? बाबा साईं सॼो ॾींहुं कमु न कार वांदो आहियां ज़रे हवेली ज़रे उतां अॻिते ॿियो काॾे वञा बाबा साईं वक़्तु ईअं पास कंदो आहियां। हाणे तो लाइ कमु ॻोल्हणो पवंदो। बाबा साईं मूं कम खां कॾहिं बि इनकार न आहे कयो। कमु मुंहिंजे उमिरि जे हिसाब सां हुजे, तव्हांजो उछलायल ॿार जेको मां खणी बि सघां। तूं ॿियो कुझु बि न कर। लापारा थियनि पिया, वांगारूं वलजनि पियूं, तूं रुगो उन्हनि जी नज़रदारी वञी कर ऐं उते छा थो थिए छा नथो थिए उन ते नज़र रख। हवेली में रहण जी तुझी का ज़रूरत न आहे। वञ। ठीकु आहे बाबा साईं, ठीकु आहे। सुभाणे मां साझोर। सुभाणे छो, हाणे जो हाणे वञ, वञी फसलुनि जी सार लओ। वञ सा। जी बाबा साईं मां हाणे वञा थो, बस थोड़ो तव्हां राज़ी रहो। हल हल। हालो हिन कमरे में छो आयो? इहो पहिरियों चक्कर त न आहे। छा है? बार बार मूंखे तंग करे थो ऐं मां सम्झाइण जी कोशिश कयांसि थी, पर मुंहिंजी ॻाल्हि हो सम्झे ई कोन थो। इन जे करे जो हो ॿई तव्हांजा दादला जो आहिनि। तो यादि आहे मूंखे कॾहिं न ॾिनी। तव्हांखे कहिड़ी दाह मां नाहे ॾिनी, पर तव्हां कॾहिं मुंहिंजी ज़बान मथां एतबार कयो आहे? ठीकु आहे, ठीकु आहे, कयां थो तुंहिंजी ज़बान ते बि एतबार। ॿुधाए मूंखे त सालो तोखे छा थो चए? छा थो चए इहो तोखे? अजाए वहम न कयो। अञा सालो में एतिरी जुरियत ई नाहे जो बददिमाग़ थी ऐं मूंसां ॻाल्हाए त इहा ज़बान कटे न छॾियांसि। कन खोले ॿुधी छॾ ज़ीनत। तो मूंखे मारण जी साज़िश कई, उहा त मां बर्दाश्त कई। मूसा ख़ान सब कुछ बर्दाश्त करे सघे थो, सब कुछ बर्दाश्त करे सघे थो, पर पंहिंजी इज्जत ते हिकिड़ो हर्फ बर्दाश्त नथो करे सघे। जेकॾहिं मुंहिंजी इज्जत खे दाग़दार कई त पोइ जीअरो ई हिन हवेली में दफ़न करे छॾींदुसि आहे। कंहिंखे ॿिड़क बि न पवंदी, ॿिड़क बि न पवंदी, ॿिड़क बि न पवंदी। वॾा बाबा असां सभिनी को मराण दा प्रोग्राम ही को थरती लगे त ईअं थो बाबा साईं असां सभिनी खे वठी मुंहिंजी मजूअ जे मुंहुं टाड़ींदो वारा छा? बाबा साईं पोइ मूंखे ॾियो इजाज़त, मां हली उतां कई सफ़ाई कयां। जी पर इहा ॻाल्हि आहे न त पोइ मां बि तोसां हलां थो, वरी उतां जी सफ़ाई थो कयां, तो यम यम करे था गॾिजी कयूं। अरे बस चुप कंदो पंहिंजो वात बंदि या मजूअ खो बि कयांव मां पूरो। वॾा बाबा तेकड़ो बची वेसूं, पर जे मजू आया न त ॻाल्हि ॻाटे खां चढ़ वेसी ओधर ते। कुझु बि कोन थींदो तव्हांखे। बाबा साईं हा न वञी अचो। गुलाम कादिर, ओ गुलाम कादिर, ढोलू राज को रोलू इना पोड़िया तो मैं कोई रोल छो जाए। गुलाम कादिर, ओ तुला अरे छोरा बाहे लगे तू अच्छा ढोलू मारत पवई एडी रडियो छो थो करे पियो। हां हाने फाटो छो छाजे करे
हली चलो कोही मज्जू बयान दई मज्जू तो पोड़ी दा दसरी साह पे वेंदा मज्जू दा नाला बुधदे है जो है मज्जू अपना यार असा गड ने जे लागू इटी डकर खेते आते अच्छी मार दिती अमात नाला गिंद साह पे वेंदे मेरे अगु आवे कुट का देवा था कोनी भोग पे कहन तई भोग चले भोग क्यों करे भोग हे देख कर सकीना तू घर जी वडी आई तोखे न हवेली जो माहौल बिगाड़ जे बजाय माहौल ठाहिणो घुरिजे हा ऐं जेको शख्स न हवेली में दाख़िल थे थो उनजी पूरी पूरी जांच करे मूंखे ख़बर पवण खां अॻु में ई मूंखे ॿुधाइणु घुरिजे हा थी सघे थो त इतफ़ाक़ी को चोरी करण जे लाइ आयो हुजे न सकीना न मूं सॼी ज़िंदगी माण्हुनि में गुज़ारी आहे मां माण्हुनि जो थनार आहियां चोर जे अचण खे बख़ूबी ॼाणे वठंदो आहियां ही दीवार टपी अचण वारो चोर नथो थी सघे रहमत जे पोयों मज्जू आहे थी सघे त उहो आयो हुजे कॾहिं बि न नामुमकिन छो त रहमत त अञा कल्ह कलो को ॾींहुं आहे जो हिन हवेलीअ में आई आहे ही जेको हवेलीअ जी दीवार टपी थो अचे इन जा पहिरां त घणो अॻे जा आहिनि पहिरां ही जेके रोज़ इल्माड़ीअ मां पैसा चोरी था थियनि लॻे थो त ये पैसा उन मथां ई लुटाया वञनि था न न ईअं न हूंदो ईअं ई आहे ईअं ई ऐं मूंखे पक आहे त इहो कम तुंहिंजो ई आहे तुंहिंजो ई मूंखे कसम खणी ॾियो तूं न सही सोणी सही पैसा जेके रोज़ गायब था थियनि उनजो त ख़ैर आहे पर हीअ जेका हवेलीअ जी इज्जत ईअं नीलाम पई थिए तूं छा थी समझी त मां उनखे हिनजी इजाज़त ॾेई छॾींदुसि त हवेली जी इज्जत ये सरे बाज़ार नीलाम करे न सकीना मञा थो त असां माण्हू आहियूं मोहबती हर ॾोही ऐं गुनहगार खे माफ़ करे छॾींदो आहियां पर उनखे कॾहिं बि माफ़ नथो करे सघां सकीना जेको हिन हवेलीअ जो दीवारूं पार करे अची असांजे खानदान जी इज्जत खे लॼायो हूंदो कसम आहे मूंखे उन पग जो जंहिं उन कमीने जी ख़बर पई खुदा जो कसम उन कमीने खां सफ़ाईअ में हिकु लफ़्ज़ बि न ॿुधो वेंदो हिकु लफ़्ज़ बि न अहिड़े करे चवां थो त वञी दुआ कर ऐं पंहिंजे पीरनि खे सोर तड़े किथे उहा
तू नवजीत मालिक तू वॾो बाज़ारू आहे मां ते रहम कजांइ मुंहिंजी इज़त रखजांइ हिन हवेली जी इज़त रखजांइ मालिक तू गफ़ूर रहीम मालिक तू गफ़ूर रहीम मजू खैर त आहे परेशान पियो ॾेखार जी रुस्तम खान अकेलो थी वियो यार अकेलो थी वियो बस मजू असांजे हूंदे तूं पाण खे अकेलो तो समझी परेशान छो आई मजू हुकुम कर त छा करणो आहे पलांद रमू पलांद पलांद हा रमू मूं मथा दिलावर खान छापो हणायो ऐं उन छापे में मुंहिंजो यार ज़ख्मी थी पियो आहे ज़ख्मी सूमर ज़ख्मी हालत में पुलिस जे हथ अची वियो आहे ऐं मां उनजो दिलावर खान खां पलांद वठण थो चाहियां पलांद मजू मुंहिंजी सलाह वठी त हाणे यार इन्हनि भॾनि खे छॾ मुड़ यार मुड़ न रुस्तम खान न न मजू मुड़ वारनि में आहे ई न तव्हां साथ ॾियो न ॾियो पर मां उनजो पलांद ज़रूर कंदुमि बाबा साईं मजूअ जो साथ ॾियणु घुरिजे रमू इनकार यार मूं बि कोन कयो आहे मार्गो एतिरो बि चवां त जेकर सुधरी वञे ऐं हा जेकॾहिं नथो सुधरे त पोइ दुश्मननि जे विच में अकेलो कोन छॾींदासीं यार ॿुधाए मजू त कॾहिं हलणो आहे ऐं सभ खां पहिरियों हली कंहिंखे ॾारो ॾियणो आहे दिलावर खान ॿुधायो आहे दिलावर खान खे त मजूअ जे मथां छापो कीअं हणाइबो आहे हल मजू हल त दिलावर खान जे पेरनि जे हेठां ज़मीन खिसकाए कढाऊं हली जेसिताईं दिलावर खान जे ॻोठ में वञी मौत जी बाज़ार गरम न कंदुमि तेसिताईं हिन दिलि खे सुकून न ईंदो रुस्तम खान न ईंदो तुंहिंजे असुल दुश्मन जे मथां वार करणो आहे बाक़ी कंहिं बेगुनाह खे नाहे ॾारो ॾियणो सुकनि सां गॾु रुस्तम खान सावा बि ज़रूर सड़ंदा आहिनि न मजू जेकॾहिं सावा साड़ियासीं त असां बि सड़ी वेंदासीं रमू वहम न कर वहम कुछ भी कोन थींदो अजो को ॾींहुं दिलावर खान खे मोहलत आहे सुभाणे सॼो भेण साईं दिलावर खान जे ॻोठ में हली टाकोड़ा कंदासीं टाकोड़ा बस छो त मौत जो ॿियो नालो मजू आहे मजू कंहिंखे माफ़ न आहे कंदो